जिणरो अन्न जळ खाय, खल ज्यांरी खोटी करे। जिणरो अन्न जळ खाय, खल ज्यांरी खोटी करे, वो जड़ां मूळ सूं जाय राम न राखे राजिया। जड़ां मूळ सूं जाय राम न राखे राजिया। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुणावांला, तोता और मैना रो किस्सो। और आज री बात इण आधार माथे है इंसानियत, यानी आप जाणो कुएं ने कुओ नी मिले, लेकिन 50 कोस जाओ, 100 कोस जाओ, मिनख हूं तो कदई काम पड़ जाया करे। तो तोता मैना री आ बात है, आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। और हुंकारा देवे अपणे हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी संपालाल बामणी। तो कह्यो है, जिणरो अन्न जळ खाय, अरे। खल ज्यांरी खोटी करे। करे। और कोई रे घरे मेहमान बणन जावो, हो। बहुत ही अच्छी सेवा साकरी करे, हो। मान सम्मान करे, अरे। आदर भाव देवे। हो। और उण मनख री अगर आपे गलत सोचो, उणे हाथे आपे धोखो कर लो, विश्वासघात कर लो नी, अरे। तो उणी बहुत बड़ी भयंकर सजा मिले। ना हो। तो आ तोता मैना रो जो किस्सो है, अरे। और इण किस्से रो शीर्षक है इंसानियत। ना हो। कोई आदमी किणो ही भलो करतो वे तो उणे हाथे कदेई धोखो नी करनो। अरे। एक राजकुमार ना हो। शिकार खेलणे वास्ते आपरो घोड़ो लियो। ना हो। घोड़ो लेन आपरे पिताजी ने कह्यो, पिताश्री, ना भाई। मैं शिकार खेलणे वास्ते बारे जाऊं। ना हो। और उण राजकुमार रे हाथ रे मों एक होने री बींटी पहरियोड़ी, ना हो। सोने री अंगूठी, अरे। माथे हीरो रतन जड़ियोड़ो। ना हो। और राजकुमार घोड़े रे माथे हंज किया, पिताजी हूं आज्ञा लीनी। ना हो। एन पिताजी कह्यो, बेटा, तू एकलो जावे शिकार खेलने, अरे। तो थारे हाथे कोई एक दो जणो लेन जावे कन। ना हो। कह्यो, पिताजी, मैं कोई दूर थोड़ो ही जाऊं। ना हो। मैं तो अठे नेड़ो नेड़ो ही शिकार खेलन पासो आ जाऊं। ना हो। दूर जाऊं नी तो म्हारे हाथे सहीजे। अरे। एन मैं तो नेड़ी फेर हूं पासो आ जाऊं, तो भला म्हारे हाथे कठ जरूरत है किणी दूजे मिनख री। ना हो। मैं एकलो ही जाऊं और हमार पाछो। 2-4 घंटा हूं फिर कर पासो आ जाऊं। अरे। तो राजा कह्यो, भाई तो जा। ना हो। राजकुमार घोड़े री लगाम खींची। अरे। एन उठूं रवाने हो गया। अरे। अब घोड़े रे माथे चढ़े नी। ना भाई। और अच्छो आनंद आवे। एन घोड़ो दौड़े जणो यूं बराबर यूं माथे हिंडा आवे। ना भाई। तो घोड़े ने ज्यूं तेज दौड़ावे। ना हो। राजकुमार ने इण बात रो ज्ञान नी रियो को अपणो घोड़ो कितनी दूर आय गयो। ना हो। घोड़ो दौड़तो दौड़तो ना हो। राजा री नगरी हूं आप जाणो 10-12 कोस तक पूग गयो। ना हो। घोड़ो तो गाड़ी जावे ज्यों जावे। ना। 2 घंटों रे मों आप जाणो 10 कोस तक घोड़ो गयो परो। ना हो। धीरे धीरे गयो तो ही। नहीं। एन अड़ने तो दोपहर रो टाइम होयो। अरे। उण राजकुमार ने प्यास लागी। अरे। मन में आई, कठी पाणी वे नी, तो मैं पाणी पी लूं। ना हो। अब राजकुमार देख्यो पहाड़े कोई सरोवर हो, माथे बुगला उड़े हा। ना भाई। आगती पागती घणा हारा वृक्ष हा। अरे। राजकुमार उण सरोवर रे किनारे घोड़े ने छोड़्यो। अरे। छोड़ एन आप पाणी पी लो। ना हो। मन रे मों विचार कियो, थोड़ी जेर आराम कर लो। ना हो। पण अठे आराम करो नी, तो ओ तो सरोवर है। अरे। अठे तो कई वन रा जीव पाणी पीवणे आवे। ना हो। हमार कोई शेर सीतरो बाघ अठे आयो पाणी पीवणे, ना हो। तो हाथे हाथे अपणो भोजन कर दे। कर दे। ना हो। आपों ने खा जाए। अरे। इण वास्ते आराम तो करणो है। ना हो। पण अठे नी करो। ना हो। अठूं 2-4 किलोमीटर दूर जा, सेटी जा। अरे। उठे कोई हकरी सोयो देख, एन उठे आपे आराम। आराम कर। अरे। अब राजकुमार ज्यों ही रवाने होया। हाँ हो। एन आगे तो बहुत बड़ो एक what वृक्ष। हाँ हो। एन उणे माथे तो कई हजारों पक्षी बैठा। हाँ हो। एन उण what वृक्ष रे कने जान घोड़ो छोड़्यो है। हाँ हो। अब वो राजकुमार ज्यों ही उण घोड़े ने छोड़्यो, हाँ हो। नीचे उतरतो री वेळा हाथ रे मों जो अंगूठी ही नी, अरे। बा अंगूठी उण आंगळी रे मों निकळ गई। हाँ हो। अंगूठी निकळ सेटी पड़ गई। ना भाई। अब राजकुमार उतरते ताणी ठा तो पड़्यो भाई हाथ मूं बा बींटी निकळ गई। ना रे। पण जोवे नीचे अठे अठे तो दिखे ही कोनी। ना हो। अब मन में विचार देख्यो रे बींटी गी न गी कठे। ना हो। ओ माथे हीरो रतन जड़ियोड़ो। अरे। सोने री अंगूठी। ना हो। और बेशकीमती, बहुत बड़ी कीमत ही। ना हो। राजावां रा राजकुमार पहरे। अरे। बीजो तो इणे इतनी महंगी अंगूठी ने धारण कुण करे? हाँ। अब राजकुमार उण अंगूठी ने घणी जोई, अके बा जमीन ही नी सकी, हैंग उलट पुलट कर दी। अरे। राजकुमार ने बा अंगूठी लाधी नी, क्यों तावड़ो हो, जठे उतरिया नी घोड़े रे माथूं। ना। उण जगह तावड़ो हो न जमी रे मों यो बा मिक्स हो गई अंगूठी। ना रे। सोने रो रंग और तप्योड़ी रेत वे नी। ना रे। उणो रंग एक जैड़ो वे, वा पीली रेत ही। ना रे। राजकुमार थाकन मन में विचार कियो, अरे। अब माथे धूप घणी है। ओहो। थोड़ी जेज इण what वृक्ष रे नीचे कर दो आराम। अरे। पसे माथे ठाडो पोर होई। हाँ। एन जणो इण अंगूठी ने भळे देखो। ओहो। एनो अंगूठी आपणे लाध जाई, बीजो तो अठे कोणी है कोनी। ओहो। एनो आपणे या अंगूठी लेन जाई कोनी। अरे। राजकुमार आपरे घोड़े ने छाया रे मों बांध दियो। अरे। एन थोड़ो लंबो बांधियो जको पाड़े कोई घास ही जकी घास होळे होळे घोड़ो चरे। ओहो। राजकुमार उण वृक्ष रे नीचे ही आराम सूई गया। अरे। आपरे कने बे जूता पहरियोड़ा हा पगरखी। ओहो। बा हरोतिये दी परी। अरे। हरोतिये देन पाड़े कोई घास फूस भेळी करन पगरखी रे माथे दे दी। ओहो। माथे देन आपे जको हुई गया। ओहो, आराम। हाँ, आप जाणो खेत में होणे रो तो बहुत बड़ो आनंद आवे। आवे। एन राजकुमार महलों में सोवण आळा। ओहो। एन उण वृक्ष रे नीचे आराम सूता है। ओहो। अब राजकुमार ने तो नींद आयगी। ओहो। उणी वृक्ष रे माथे एक तोता न मैना रो जोड़ो रेवे। ओहो। एन उण तोते मन में विचार देख्यो। अरे। राजकुमार री अंगूठी गमी है तो आपे ढूंढ लो। ओहो। अंगूठी आपे जोई लो। ओहो। एन लादे तो आपे राजकुमार ने दे दे। पासी दे दो। ओहो। एन आपणे अंगूठी ने कई करनो? करणो ही कई है, आपे अंगूठी ने कऊं करो? ओहो। ओ वाह भाई, वो तोतो झट देतोणी उण वृक्ष नीसो उतरियो, मैना ने पूछियो नी। ओहो। उण वृक्ष नीसो उतर, जठे बा राजकुमार री अंगूठी पड़ी, एन आप जाणो छोटो पक्षी वे नी, ओहो। उणी नजर बहुत ज्यादा तेज वे। अरे। मिनख होई। ओहो। उण तोते बा अंगूठी ने ढूंढ ली। ओहो। अंगूठी ने ढूंढ, एन आपरे मूंडे रे मों पकड़ी। ओहो। लेन राजकुमार रे छाती रे माथे ले जान राख दी। ओहो। अंगूठी ने राजकुमार रे छाती रे माथे मेल, एन तोतो आपरे ऊपर वृक्ष रे माथे बैठ गयो। ओहो। ओ दृश्य उण मैना आंखें देख्यो। ओहो। एन मन रे मों विचार कियो, कह्यो रे तोता, आ थे जो अंगूठी ला, एन आ राजकुमार रे छाती रे माथे आप मेली है। ओहो। अगर राजकुमार जाग गया वेता तो, अरे। एन थोने पकड़ लिया वेता तो म्हारा कई हवाल। ओहो। मैं थोरे बिना अठे एकली रह जाती। ना। आप तो कुछ विचार ही नी कियो। अरे। राजकुमार रे छाती रे माथे जान बैठ गया। ओहो। अरे राजकुमार ने आप अंगूठी तो दीनी है। अरे। पण राजकुमार आपरी भलाई ने जाणत के नी जाणत? ओहो। तोते कह्यो, देख मैना, राजकुमार भलाई ने जाणत और नी जाणत तो एड़ा पछतावत जिणी कोई सीमा नहीं है। ओहो। और मैना ने कह्यो, मैना, मैं थने एक बात सुणाऊं। अरे। और तू बा बात हुणी नी, जणो थने ही ठा पड़ जाई, थने ही ठा पड़ जाई, जो गुण पोंत रे नी, हाँ। वो मिनख बिरह रे मो और उण पश्चाताप री अग्नि रे मो जळ जळ न राख हो जावे। अरे। उणरो शरीर पीळो पड़ जावे। आहो। तो वो तोतो उण मैना ने कह्यो, मैना, मैं थने कहानी सुणाऊं। अरे। उण कहानी ने तू पूरी हुणजे। आहो। मैना कह्यो, कहानी सुणावो नी तो सोम रा सुणाजो। आहो। अब तो कठे हालो सोण करने, आपी सुगो सुगनां रा। अरे। सोम रा अण वृक्ष रे माथे आन बैठो, जणो थे मने नेसा हूँ कहानी हुणा दीजो, अन कहानी सुणती सुणती ने मने नींद आ जाए। आ जाए। आहो। ओ आ भाई, उठो तोता मैना तो उड़ गया। अरे। थोड़ी देर जो राजकुमार जागा। अरे। राजकुमार जागे तो हाय, म्हारी अंगूठी कठे? अन बा अंगूठी जोणी पड़ी। अरे। राजकुमार बैठा हुआ के छाती रे माथे अंगूठी बा खोळे रे मो पड़ी। अब वा खोळे रे मो अंगूठी पड़ी, राजकुमार मन में विचार देख्यो रे, ओ हो हो, अंगूठी तो अपणे लाध गई। वा अंगूठी राजकुमार आपरे हाथ रे मो पैर ली, अरे। अन उठो रवाना हो गया दे आपरे दरबार रे मो पासा आय गया। राजकुमार तो सोम रा दरबार रे मो आय गया। अरे। अन अठीनू सोम रा तोता और मैना अरे। उण वृक्ष रे माथे आन बैठ गया। अब जिण समय रे मो खासो लेट ही हो गयो और आखती पाखती पूरे वृक्ष रे माथे पक्षी बैठा। अरे। अन उण मैना सवाल तोते ने पूछ लियो। कह्यो, तोता, देखो, आज दिन रा आप कह्यो मैं आपने एक बात सुणाऊं। अरे। बा बात मने हुणावो। अरे। तोते कह्यो, मने तो पोंतरो पड़ गयो। मैं आपने बात हुणाऊं कई? उण मैना कह्यो, बात मने बा हुणावणी है, आप उण राजकुमार रे छाती रे माथे बा अंगूठी मेली। राजकुमार आपने पकड़ लिया वेता तो म्हारा कई हवाल होता। एनी जणो आप कह्यो कि भाई किणोई गुण करो न वो गुण पोंतर जावे तो उणने मो बहुत बड़ो हवाल वे, अन उणने भगवान ही माफ नी करे। अरे। अन वो खुद पश्चाताप री अग्नि री मो जळन राख हो जावेला। आहो। बिण माथे बात हुणावणी है। तो तोते कह्यो, मैना, ध्यान लगान बात हुणजे। उण वृक्ष रे माथे अनेक पक्षी बैठा। अरे। वे सब उण तोता और मैना री बा बात कोनो कोन हुणे। हुण लागा है। आहो। अब तोते कह्यो, मैना, एक कोई गांव रे मो अरे। एक बहुत बड़ो लखपति सेठ रहतो। आहो। और उण सेठ रो नाम हो हीरालाल। हाँ भाई। अब हीरालाल सेठ कने कहूँ नी है। हाँ। सोना, चांदी, जेवर, धन, संपत्ति, जमी, जागीरी, मैन, मालिया, खूब सारो धन। अरे। नगरी रा राजा नी राजा। अरे। उण राजा रे कने इतनी संपत्ति नी। हाँ। इतनी संपत्ति उण सेठ कने ही। अरे। पण मैना, वा संपत्ति कहूँ कोम री? आहो। जो मिनख रे कोम नी आवे वो धन। अरे। भाइयों रे कोम नी आवे। आहो। और बहन बेटी रे वो धन बिल्कुल कोम नी आवे। हाँ। सगे संबंधियों रे कोम नी आवे। अरे। दान पुण्य रे मो हाथ नी हाले। अरे। तो वो धन बोलो कई कोम रो? आहो। उण मैना कह्यो, बिल्कुल वो धन तो कई कोम रो नी। आहो। हीरालाल सेठ बहुत बड़ो अभिमानी हो। अरे। आपरे नौकरों माथे विश्वास को करतो नी। अरे। आपरे आदमियों माथे विश्वास नी करतो। आहो। और वो कटी बारे जावतो नी। हाँ। उणरो व्यापार हो बारे सिंध में। अरे। बहुत दूर कटी व्यापार करतो। और वो आवतो नी, जणो पासो एकलो ही आवतो। ना हो। उणने कोई भौ नी हो, लेकिन कह नी, मिनख रे मो कदी संकट पड़े नी। अरे। कदी विपदा पड़े, ना हो। आपत्ति आवे नी। हाँ। जणा उणने भाई, बहन, माता, पिता, पत्नी, पुत्र, अड़ोसी, पड़ोसी, गांव, कोकड़, कड़ुम्बो, समाज हैंग याद आ जावे। हाँ हो। और नी जेड़े उणने मो कोई आपत्ति नी पड़े, अरे। जेड़े तो मन रे मो बादशाह होड़ा पेवे। हाँ हो, मोटा। हाँ। हाँ। सेठ जी रे मो कदी कोई आपत्ति पड़ी नी। ना। सेठ जी मन रे मो तो बहुत बड़ा खुदो खुद भगवान बण्योड़ा। अरे। मन रे मो ओई हो कि आ माया म्हारी, ना। ओ घर म्हारो, ना हो। और मान लो भगवान मैं खुद ही हूँ। ना हो, वाह साहब। इण तरीके रो मन रे मो विचार। अरे। और एक दिन शाम रो समय हो। अरे। दन री बदाणी बेला ही, गोधूली टाइम हो। ना हो। एक बूढ़ो आदमी उणी सेठ हीरालाल रे घर हमें एक आवतो दिए। आहो। हीरालाल सेठ। अरे। आपरे घर रे आगे आहो। बारली साइड हाँ। चौकी रे माथे बोला बोला बैठा। अरे। अन मन रे मो विचार करे, इण साल में तो इत्ती माया जोड़ी और अबकी साल रे मों इणूं ही बेवड़ी माया म्हारे जोड़नी। जोड़नी है। अरे। जे तो हीरालाल री नजर एक गरीब आदमी रे माथे पड़ी। अरे। उणो खमेस फाटोड़ो, उणी धोती फाटोड़ी, उणा पगरिया फाटोड़ा। एन हिनोन कियो ने की 2-3 महीना होया वेला। वो आदमी कठी बारे गियोड़ो हो। एन कोई दूसरे गांव रो कोई प्रवासी हो। अरे। उणे माथे रे मों एक गोंठड़ी ऊंसावड़ी ही। और गोंठड़ी रो वजन कम कम तो 20-25 किला हो। अरे। बूढ़ो आदमी हो, माथे भार हो, दिन री बदौणी और जूता फाटोड़ा हा, लारली धूड़ 5-5 पोंवडा आगे जावती। आहो। वो घणो दोरो हाले हो। एन आ बहुत बड़ी हवेली देखी नवखंड री। अरे। एन मन में विचार देख्यो, अगर कणी को अठे रात भर अगर आपां ने आसरो दे दे, अरे। आपां ने अठे ठहरने री जगह दे दे, तो बहुत ही बढ़िया रे। काले दिन उगती अठूं जाता रहो, रवाना हो जाओ। ज्यूं तो वो बूढ़ो आदमी सेठ हीरालाल रे घर रे आगे आयो। हीरालाल बैठा, हीरालाल रे कने ही धकेलान बा गोठड़ी नीसी नोकी। नीसी नोकन कह्यो, ए सज्जन पुरुष, मैं कोई मारगू हूँ। अरे। बारे कठी म्हारे काम हारू गयो हो। एन अब म्हारे घरे जाणो है, म्हारो गांव है, आपरो गांव छोड़ आगे एक गांव है। अरे। उण गांव जाणो है। हाँ। तो मैं रात भर अठे रह सकूं कांई? म्हारे खाली रात रुकणो है। अरे। बीजो तो अठे कोई मने सरा दिए नी, एन मैं रूं कठे? अरे। तो आप कहो तो मैं आपरे अठे रात भर रह सकूं। आहो। और हीरालाल सेठ, जको रे मुंडे रे माथे तो बोण जैड़ा शब्द हा। आहो। और वे गरीबों ने तो सूंघता ही कोनी। आहो। यानी बोले तो गरीबों ने तो आदर भाव देवण ने हीके ही कोनी। अरे। बे जाणे गरीब तो मिनख वे ही कोनी। आहो। हेठ जी यूं मन में जाणता, गरीब मिनख थोड़ा ही वे। हाँ। मिनख तो अमीर वे जका वे। आहो। ओपे मिनख हो। हाँ। यूं मन रे मों विचार कर और उण गरीब आदमी ने कह्यो, आ कोई धर्मशाला दिखे? ना। आ सेठ हीरालाल री हवेली है। ना हो। और थे अठे रहवण री बात करी है, गांव रे मों भळे घणा ही घर है। अरे। उठे जान रह कन। ना हो। म्हारे घरे थने कुण रहवण दे अठे? ना हो। जाओ, आप रस्ते पड़ो। अरे। और उण बूढ़े आदमी ने आ उम्मीद नी ही। ना। उण आपरी उम्र रे आदमी ने देख मन में विचार कियो कि भाई वो म्हारे जैड़ो है, म्हारो दुख ने समझ सके। ना हो। लेकिन उण आदमी तो एक है जको तीर जैड़ा शब्द कह्या। ओहो। एन उण बूढ़े आदमी रे काळजे रे मूं पार। पार वे गया। ओहो। और उण बूढ़े आदमी कह्यो, हे सेठ जी, आ आपरी बिल्डिंग है, हाँ। बहुत ही बढ़िया है, लेकिन आपरी बिल्डिंग रे मों मैं कोई जगह थोड़ी मांगी है। ना हो। आपरे बारे घर रे आगे सौकियों बणोड़ी है। ना हो। मैं सौकी रे माथे रात भर पड़ियो रहूं। अरे। और सुबह प्रभात होई जणो मैं अठूं जातो रहो। जातो रहो। ना हो। हीरालाल सेठ कह्यो, नहीं, नहीं, अठे कोई सौकी रे माथे जगह नी है। ना हो। आप अठे पड़िया रहो, पण थोरे वास्ते मने अठे चौकीदार राखणो पड़ी। ना हो। कह्यो, सेठ जी, क्यों? क्यों कहूं, थे अठे रात भर हूता हो, ना हो। कोन इन अठे कोई चोरी परी करे तो? ना हो। और थोरो ध्यान कुण राखे? ना हो। इण वास्ते अठे कोई जगह नी है। नहीं। सोरी रो नाम लियो, उण बूढ़े आदमी रे मुंडे रे माथे यूं पसीनो होयो, एन पसीने री यूं धारों बेवण ढूकी। ना हो। उण मन में विचार देखियो रे, मैं सोरी करूं? ना। आपरे घरे बारे हूतो रहूं तोई। आपरी गोंठड़ी ज्यों त्यों करन गोडे रे माथे ले, छाती रे माथे लीनी। ना हो। छाती माथे ले, एन खवा रे माथे लीनी। अरे। खवा रे माथे लेन, माथे रे माथे लीनी। ना हो। बूढ़ो आदमी हो, अरे मोटियार वे तो कुंटली बोरी ऊंचा दे। अरे। पण बूढ़ो आदमी है जणो समय परवाणे तो उणी आसंग घटे। ना भाई। उण बहुत दोरी, बहुत दोरी बा पोटकी है जको आपरे माथे ऊंसाई। ना हो। ऊंसान वो रवाने होण ढूको। अरे। सेठ जी कह्यो, भळे घणा ही घर है, उठे रह जाओ, म्हारे घरे नी राखो तो कांई हो? ना हो। उण जावते हाको कियो, बस इण गांव रे मों तो किणा ही घर नहीं है। ना हो। ओ घर तो मैं थोरो ही देख्यो। ना रे। पण ओई मने घर लागे कोनी भाई। ना वे। ओई घर नहीं है। ना हो। सेठ जी हीरालाल जी मन में विचार देख्यो, पड़ियो करे आपणे कांई लेणो। ना हो। सोनी जावतो। ना हो। वा भाई वो बूढ़ो आदमी तो रवाने वे गयो। ना रे। आगे ज्यों ही रवानो होयो न माथे झिरमिर, झिरमिर, झिरमिर मेह। मेह बरे, बरसात बरे। अरे। पण उण गांव रे में उण पाणी भी नी पीवणो है जको पण खा लियो। ना हो। अपणे इण गांव में ऊबो रेन पाणी नी पीणो। पाणी नी पीणो। अरे। रात भर बो बूढ़ो आदमी बूओ। ना हो। बेवतो, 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 दन उगो न आपरे घरे गयो। ना हो। आपरे घरे जा, नी तो आपरे बेटे ने बात बताई, नी आपरे पत्नी ने बात बताई और नी आपरे बेटी ने बात बताई। ना हो। उण परिवार रे में चार जणा रेवता। अरे। बहन भाई और माँ बाप। ना हो। कोई सदस्य ने आपरी बात बताई नी, चुपचाप बा पोटकी नीसी नोकी। एन खाणो बीजो बण्योड़ो यो। ना हो। एन उण बूढ़े आदमी आपरे घरे खाणो खायो। अरे। एन थकान दूर करण वास्ते वो है जको सूई गयो। ना हो। अब देखो तोते उण मैना ने कह्यो, मैना, इण बात ने पूरी हुणजे। अजे तो बात रो आधेटो आयो है। अरे। पूरी हुणी जणो एक बार थारो भी वो खून खुल जाई। और थने भी आसरी होई, वा रे बूढ़ा, थू भगवान निकलियो। आ बात कहला थू भी। अरे। अब देखो उण बात ने तो काफी समय बीत गयो। उण बूढ़े आदमी ने कोई बात पहुंचरो थोड़ी पड़े। हाँ। अड़ने 12 महीना 2 साल होया, वो सेठ हीरालाल। अरे। आपरे व्यापार रे वास्ते सिंध में ढळ गयो। ना हो। बहुत बड़ो दूर। ना हो। 4 महीना उण उठे व्यापार कियो। अरे। एन व्यापार कर वो पासो उठूं रवाने होयो। अरे। अब व्यापार करन वो उठूं रवाने होयो, कने धन संपत्ति घणी ही। ना हो। पण साधन कने कीं हो कोनी, मन में विचार देख्यो। अरे। क्यों नी कोई बेते बेते एक घोड़ो खरीद लो। ओहो। अपणे कन धन है, एन धन कने है न पसे पाळा क्यों बेवो? ना। एक घोड़ो खरीद लो। अरे। एन घोड़े माथे सड़न आराम हूं अठूं जाता रहो। अरे। अब उण हिंद रे मूं एक घोड़ो खरीद्यो। ओहो। एन घोड़े माथे सड़न हीरालाल रवाने हो गया। ना हो। अब बेवतो, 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 बेवतो आपरे जको उण गांव रे नगर रे नेड़ा आई गया। ना हो। एन अड़ने तो व्यापार रो टाइम हो। ना हो। एन ऊपर बादळो है जको झड़ी मोड़ दी। ना हो। एन उण झड़ी रे मो एड़ो तूफान आयो, एन उण तूफान रे मो तो सब अफरा तफरी मच गई। ओहो। एन हाथों हाथ ही आप जोणो नी दिखे। ना हो। सेठ जी मन में विचार देख्यो रे, आ केड़ी बरसात आई है, अरे। आ केड़ी आंधी आई है। हाँ, हाँ। अठे आपे एकला हों, एन वन रे मो कोई जीव जंतु आया तो अपने खा जाई। अरे। पण खैर घोड़े ने तो पकड़ोड़ो राखो। सेठ जी घोड़े ने पकड़, घोड़े हूं नीसा उतरिया है। अरे। नीसा उतर एक वृक्ष रे ओले बैठ गया। ओहो। अब उण वृक्ष रे ओले बैठा, सुनसान जंगल, नदी नाला बेवे। अरे। जोरदार बारिश पड़े। हाँ। सेठ जी रे कने तो कोई कपड़ो ही नी। ना। आपरो शरीर रे माथे ओढ़े तो ओढ़े कऊं। ना हो। अब उण आंधी रे मो वो घोड़ो हाथ रे मो छूटो। अरे। एन घोड़ो उठूं दौड़ गयो। ना हो। घोड़ो उठूं दौड़्यो न सेठ जी तो अकेला ही ऊबा। ना हो। एन दन री बुदाण बा बरसात ठंबी। अरे। एन सेठ जी थर थर धूजे, ठंडो ठंडो बायरो बाजे हो। ना हो। सेठ जी रे काळजे रे मोकरो निकळे हो वो बायरो। ना वे। अब सेठ जी थर थर कांप्या, जेड़े एक कोई थोरे जेड़ो कोई मोटियार हो। अरे। और मोटियार ने आवतो देख्यो, सेठ जी देख्यो कोई मिनख तो आवे है। हाँ, हाँ। एन भाई भगवान भलो करियो, अपने कोई आसरो दे तो। ना हो। एड़ो मन रे मो विचार कियो न के नी डूबते ने तो तिनके रो सारो वे नी, बो ही घणो वे। अरे। अब वो युवक उठे आयो, आदमी आयो। ना हो। आन सेठ जी ने कह्यो, रे सज्जन पुरुष, आप कुण हो? कह्यो, मैं तो फलाणे फलाणे गांव रो हूँ, एक सेठ हूँ। हाँ। मारो नाम हीरालाल है। तो अठे तो सिंध प्रांत में मैं मारे मजूरी करने वास्ते गयो, व्यापार करने सारू गयो। अरे। एन मारे कने घोड़ो हो, बो ई अण बरसात रे मो कई जेज तो मैं झाल बैठो हो। ना हो। घणी बरसात पड़ी जणो घोड़ो हाथ में छूट गयो। ना हो। एन घोड़ो कोटा कठी नी गयो। एन अब मैं एकलो ही अठे बैठो हूँ, करूँ तो ही करूँ कई। ना हो। मारो धणी कोणी नी है। ना रे। उण आदमी कह्यो, हे सज्जन पुरुष, हाँ, हाँ। हे सेठ जी, अरे। आप अकेला क्यों बैठो? मारी अठे छोटी सी झोंपड़ी है। आहो। हालो कनी, आपरो घोड़ो आप ही थोड़ो ही आई। हाँ, हाँ। एन आपने भूख भी लागी वेला। अरे। हालो मारे कुटिया माथे हालो। हाँ। अब वो आदमी, उण आदमी रे भेळो भेळो, हाँ, वो सेठ, हाँ, उण युवक रे कुटिया रे मों गयो। अरे। एन हीरालाल सेठ री बहुत बड़ी आवभगत करी है। उण कुटिया रे मों ले जा, एन उण कुटिया रे मों ऐसो घर बणावड़ो। हाँ। एक तो अतिथियों रे ठहरने वास्ते बणावड़ो, अरे। एक रसोई घर बणावड़ो, हाँ। और एक बूढ़ियों रे हुवणे वास्ते बणावड़ो। हाँ। अब तीन यूं अलग-अलग कुटियां बणावड़ी। हाँ। जठे अतिथियों रे बेवणे वास्ते ही। हाँ। उण कुटिया रे मों ले जान उण आदमी कोई कपड़ा लान दिया। अरे। कह्यो, आपरा कपड़ा एक्सचेंज करन ए कपड़ा पहर लो। अरे। दिन उगी जणो हुको दीजो। ओहो। एन हुको पछे थारा कपड़ा पासा पहर लीजो। अरे। अब सेठ जी वे कपड़ा चेंज किया है, एन सेठ जी ने एक कोंबल ओढ़ने वास्ते दीनी। हाँ। जान सेठ जी रे जीव में जीव आयो। तो ही सेठ जी ने खड़कड़ो सूटड़ो ही लागे, डग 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 शरीर धूजे। अरे। अब वो आदमी उण कुटिया रे मों जान आपरी माँ ने कह्यो, माँ, अपणे मेहमान आया कोई सजन। अरे। तो मेहमानों री आवभगत करनी, मनवार कांई करो? कह्यो, अपणे कने बकरी है, इण बकरी रो दूध पाओ। आहो। अब वो एक कोप दूध हो ऊनो कियो, अरे। मों थोड़ी मीठी मिश्री मिला दी। अरे। मिश्री मिलान वो दूध ले जान उणे जको सेठ जी ने दियो। ओहो। कह्यो, सज्जन पुरुष, आप वो दूध पियो। अरे। अब दूध रो एक गुटको लियो अन कह्यो, रे दूध तो बहुत बढ़िया और मीठो है। अरे। कहणो धीणो एक बकरी है। तो आपरे आ एक बकरी है तो थे तो सदस्य तो खासा हो घर रे मों। एन एक बकरी रो दूध हेंगो रे घणो ही वे, कितो दूध दे बकरी? ना होय। अब सेठ जी ने नवी नवी बातों हूजण ढूकी। ना हो। कह्यो, बकरी तो दूध एक कोप ही दे। ना हो। और ओ मैं आपने पाऊं। अरे तो एक कोप दूध देन आप मने क्यों पावो? अरे। अरे सज्जन पुरुष, ए सेठ जी, मारे पिताजी बहुत बड़ा दयालु है। अरे। एन घरे आवड़े मेहमान ने वे भगवान रे रूप देख्या करे। ना हो। एन मारे पिताजी मने शिक्षा या दिवड़ी है कि घरे आवड़े मेहमान नी पूरी चाकरी करो। अरे। सेवा करो। ना हो। कदी भगवान भी अपणे घरे आ सके। ना हो। इन वास्ते आज दूध मैं नी पियो। ना हो। आज दूध मैं आपने पाऊं। अरे। और दूध पियो। ना हो। अब सेठ जी वो दूध पीनो है, एन सेठ जी रे मों काळजो गरम। गरम होयो, ऊनो होयो न ही उठ गयो। ना हो। एन धन्यवाद दिया, वाह रे वाह, आप तो मारे लिए तो भगवान साबित होया। अरे। एन उण युवक कह्यो, नहीं, भगवान नहीं, इतो मोटो दर्जो मने मती दो। ना हो। भगवान कुण है? मैं तो भगवान रा भगत हूँ। ना हो। एन मैं तो अजी मानव ही कहलाने योग्य बराबर हूँ कोनी। ना हो। उण समय रे मों उण हीरालाल सेठ कह्यो, अरे मानवता रा गुण तो थोरे मों पूरा भरियोड़ा है। अरे। एन भगवान कूं तो ही थोरे वास्ते तो घणो नहीं है सा। ना हो। एन वाकई में मारे लिए तो आज भगवान साबित होया। अगर मने आप अठे आसरो नी दियो वे तो कदाचित मारा प्राण भी निकल सके। ना हो। अब देखो एक खाट हो, ना हो। खाट रे माथे एक टाट बिछोड़ी। ना हो। एन उंडे जको सेठ हीरालाल ने माथे सुला दिया। ना हो। ओढ़ण ने एक कोंबड़ियो दे दियो। ना हो। एन भोजन भी करायो हो। ना हो। बहुत अच्छी आवभगत एन बहुत अच्छी चाकरी करी। अरे। अब सेठ जी सुता एन भरी नींद रे मों। अबे। अब वो युवक रात रा सूतो नी। हाँ। एन उण सेठ जी ने कह्यो, सेठ जी, ओ जो जंगल है नी, अण जंगल रे मों मैं कोने कोने रे मों फिरोड़ो हूँ। ना हो। आपरो घोड़ो कठे भी होई नी, तो मैं रात रात में लेन आऊँ। ना हो। अब सेठ जी तो सू गया, एन वो गरीब आदमी जो हो नी, वो आपरे एक कुटिया रे में सूतो हो। ना हो। उण लड़के रो पिता। ना हो। एन लड़के री माता और लड़के री बहन वा भी सूती ही। ना हो। और रात रा कोई सोनणो लेन उठूं निकलियो। अरे। उण जंगल ने मों फिरतो, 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 फिरतो सुबह री 4 बजी उणो घोड़ो लेन आपे जको आपरे कुटिया रे माथे आयो। अरे। बाहरली साइड उण घोड़े ने बांध दियो। आपरी माँ ने कह्यो, माँ, मैं घोड़ो लेन आयो रो अपणे मेहमान ना हो। कह्यो, बेटा, बहुत ही अच्छो काम कियो। अण घोड़ो ने दोणो सारो, दोणो, क्योंकि घोड़ो ठरियोड़ो है। अरे। अब उण लड़के री माँ मों गई और घटी हूँ वो जको दोणो दळियो। ना हो। दोणो दळ उण घोड़े ने सारियो। ना हो। वा लड़के री माता बूढ़ी ही, घोड़े ने दोणो सारती, उण समय रे में जड़े सुबह री 6 बजी, एन वे जको सेठ हीरालाल जागा। सेठ जी जागन बारे आया, उण लड़के री माँ उण घोड़े ने दोणो सारे। ओहो। और सेठ जी कह्यो, रे वाह रे बालक वाह, थे तो म्हारो घोड़ो ही लेन आयो रो। एन ओ म्हारे माथे इतो बड़ो इसोन साड़ो, ओ मैं पासो उतारूं कीकर? उण बालक सेठ जी ने कह्यो, सेठ जी, मैं कोई मजूरी नी करूं। हाँ। आपरी सेवा करन मैं कोई थोरे माथे इसोन नी करूं। ओ मोरो कर्तव्य है, ओ मोरो फर्ज है, ओ मोरो अधिकार है। ओहो। एन आ कोई इसोन होन पासी मोरे कोई इनो है जको पारितोषिक थोड़ी लेणो है। हाँ। आ मोरो कर्तव्य निभाऊं, आप है जको बड़े आराम हूँ बैठो। ओहो। एन रोटी बीजी जीमो। अब सुबह री टेम हुई है। एन उण सेठ जी ने रोटी जिमाई। रोटी जिमान कह्यो, सेठ जी, आप है जको 2-4 दिन म्हारे अठे ठहरो। एन म्हारे पिताजी रो आदेश है कि भाई 2-4 दिन ठहरो, 2-4 दिन मोरे कनूं आप सेवा करवाओ, पछे भले ही आप जाजो। जाजो परा। एन घोड़ो अठे ही है, थोरो घोड़ो हमें कठे ही नहीं जावे। जावे है कोनी। अब सेठ जी मन में विचार देख्यो रे, ओ बालक है, इणे पिता किता बड़ा धर्मात्मा वेला। एन जातो जातो इणे पिताजी रा दर्शन तो कर लो, बे देवता है देवता। अरे। जद तो आपरे औलाद ने, आपरे संतान ने एड़ा संस्कार दिया है। अरे। कई तो माँ बाप में गुण वे, एक कहावत है बूढ़ियों री। केवड़ो है, जेड़ा रूख वे, जेड़ा सोडा वे। अरे। अब बूढ़िया तो माँ ने जद तो अण लड़के रे मों ऐसा गुण भरियोड़ा है। ना हो। एन उण महान आत्मा रा दर्शन तो कमो कम करन जाओ। ना हो। उण लड़के ने कह्यो सेठ के जा भाई, थारे पिताजी ने हेलो कर। अरे। मैं थारे पिताजी रा दर्शन कर और पछे मैं अठूं प्रस्थान करूँ। ना हो। वो लड़को आपरे पिताजी री कुटिया रे मों जान कह्यो, पिताजी, आपूं बे रात मेहमान आया नी, जका आपूं मिलणा चावे। और पछे के मैं अठूं जाऊं। उण लड़के रे पिताजी कह्यो, उण मेहमान ने कह दो भले ही भाई 4-5 दिन रुके तो वोरो आपरो घर है, नी रुके तो भले ही जावे, मैं उण मेहमान हूँ मिलणो उचित नी समझूं। अरे। अब उण एड़ी महान संतान रे मों एड़ा गुण है जो पाछो सवाल करनी यूं ही नी पूछे कि भाई यूं क्यों कह्यो, क्यों यूं नी कह्यो, अवड़ो नी दे। ना। बोलो बोलो खड़ो आपरे पिताजी री होमे जोवे। पिताजी उणी बात ने समझिया कि वो लड़को आगे पूछणो चावे। भाई म्हारी संतान म्हारे होमे नी बोले और क्यों शब्द मने कदी बतलावे नी और कही नी। तो क्यों नी मैं बात पूरी बता दूं। उण लड़के ने कह्यो, बेटा, महात्मा ने कह देजो आप रुको तो रुको और नी रुको जा सको, मैं मिलणो नी चाहूँ, यूं कह दे तू। कह्यो, पिताजी, मने मैं भी कह्यो भाई 2-4 दिन रुको, पण वे रुकणा नी चावे। वे तो हठ करे कि मैं आप हूँ मिलण जाऊं। तो म्हारो कहणो करो, आप हालो मिलो। उण लड़के आ 2-3 बार कह्यो जणो पिताजी फिर भी ना दियो, जणो लड़को बारे आयो, बारे आन सेठ जी ने कह्यो, सेठ जी, म्हारे पिताजी के म्हारे तबीयत बराबर नहीं है, वे बारे आ नी सके। तो सेठ जी कह्यो, मैं मोय जान मिल जाऊं, लेकिन मैं मिलण तो जाऊं। अब सेठ जी हीरालाल ज्यों ही उण कुटिया रे मों प्रवेश होण ढूका, एन उण लड़के रो पिता अपूठा फरन सूता हा। सेठ जी जान पगों रे हाथ लगाया यो। और पगों रे हाथ लगाया उण समय रे मों वो बूढ़ो आदमी झट देतो बैठो और सेठ जी ने गले लगाया, कह्यो, म्हारा पग मत झालो महात्मा, आप म्हारा मेहमान हो, आज म्हारा आप अतिथि हो, म्हारे लिए तो भगवान हो, और म्हारा पग क्यों पकड़ो? अब देखो हीरालाल सेठ उण तोते कह्यो, मैना, अब तू म्हारी बात हुण। हीरालाल सेठ उण बूढ़े आदमी रे होमे जोवते ही आपरे मुंडे रो पूरो रंग उतर गयो, रंग चेंज हो गयो। क्योंकि वो बूढ़ो आदमी कोई और नहीं हो। अरे। आज हूँ कई 2 साल पहला एक दिन उण माथे 20-25 किलो री गठरी ही और उण हीरालाल सेठ ने कह्यो, म्हारे रात भर रुकणो हो। अरे। उणी सेठ उण आदमी ने कई कह्यो, आ कोई धर्मशाला नहीं है, ओ म्हारो महल है, महल। अरे। और ओ शब्द तो कह्यो यो, उणने बाद रे वो एक शब्द भले कह्यो। कह्यो, भाई, थने अठे मैं बारे चौकी रे माथे छोड़ाऊं तो थारे वास्ते मने चौकीदार राखणो पड़े, क्योंकि तू रात रा चोरी कर ले तो। ए शब्द कियोड़ा सेठ ने क्यों पहुंचरो पड़्यो? तो उण बूढ़े आदमी ने पूरा याद हा, लेकिन वो होमे नी आवणो चावतो। अगर होमे आऊं तो सेठ जी ने ठा पड़ जाई और वे शब्द याद आ जाई। लेकिन होमे देखतो ही सेठ जी ने बे शब्द याद आय गया। और याद आवते ही सेठ जी रे शरीर रो रंग चेंज हो गयो और सेठ जी उण महात्मा रा पग पकड़ लिया। कह्यो, महात्मा, म्हारी गलती होगी। एक दिन मैं आपने केड़ा शब्द कह्या, वे तीर हा तीर। और आज मैं आप कनूं पाछी सेवा कराई और आप अगर सेवा नी करी वेती नी, तो म्हारी जिंदगी आज बसणे री ही कोनी। अरे। मैं मर जावतो। आप तो म्हारा जीवन दाता हो, भगवान तो मैं थोरे नहीं हूँ, भगवान तो आप म्हारे हो। अरे। एक दिन मैं आपने उठे ठहरणे रो है जको मना कर दियो, उण वास्ते मने माफ करो। ना हो। बूढ़ो आदमी के, मैं तो उण दिन ही माफ कर दियो। घरे आन ही मैं म्हारे सदस्यों ने बात नी करी। पूछो म्हारी बेटी ने मैं बात करी, पूछो म्हारे बेटे ने मैं बात करी, पूछो म्हारी धर्मपत्नी ने मैं बात करी? नहीं। वे के नहीं बात करी। तो मैं के बात को करी, मैं तो उण समय ही माफ कर दो। ना हो। लेकिन अब सेठ रे काळजे रे मो काळजो धुक रियो है, पश्चाताप री ज्वाला रे मो सेठ जल रियो है। ना हो। मन रे मो विचार करे, ओमणी संपत्ति रे माथे सब धूड़ है। ना हो। वो धन नहीं है, वो धूड़ है। अरे। वा सब अपणो मिनख जमारो आपणे मिल्यो है, वो सब ऐळ है। ना हो। क्योंकि एक कुटिया रे मो रहे गरीब आदमी, एन दिन रा कमावे न सोम रा खावे, एन आवड़े मेमोण ने इतनी आवभगत कर सके, अरे। तो अपणे कने इतो धन संपत्ति, हीरा मोती, गहणो गोटो जेवर है, एन वो है जको अपणे कई काम रो बताओ। हाँ। कोई मिनख रे काम नी आवे, कोई मिनख रे कनूं आपे आशीर्वाद नी ले सको। अरे। इण वास्ते उण आदमी कह्यो, आप है जको महात्मा 2-4 दिन भले ठहरो कोनी, सेठों ने कह्यो। ना। सेठ के मने महात्मा कहन लज्जित मत करो, महात्मा तो आप हो, ना। लेकिन म्हारे भेळा हालो, मैं कुछ धन आपने दूं। उण समय में बूढ़े आदमी सेठ जी ने कहूं, कह्यो, सेठ जी, मैं आपरी सेवा करी जके हूं मने धन दो। ना। म्हारे धन नहीं सहीजे। अरे। म्हारे कने धन खूब है। ना। मने केवल आपरे औंतरों रो आशीष सहीजे, आपरे औंतरों रो आशीष मिल जाई तो मने मुक्ति मिल जाई। और म्हारे कने राम रे नाम रो धन है, मैं भगवान शिव री माला फेरिया करूं। अरे। म्हारे बाकी ओ रुपया टका, ए तो सब हाथ रो मैल है, थोरे हाथों कमायोड़ा है, कोई भगवान रे थोड़ी दियोड़ा है। ना हो। हाथों कमायोड़ा है। और भगवान दीनी आपने जिंदगी, और मैं भगवान रे राम नाम री कमाई करी, आप रुपया टका भेळा किया। जद जको सेठ जी कह्यो, हे महात्मा, म्हारे कने रुपया टका तो है, लेकिन आपरा जो संस्कार है, अरे। वे संस्कार म्हारे मो नहीं है। ओहो। आज हूं आप म्हारे गुरु हो और मैं म्हारे गांव रे मो औंधो, लूलो, पोंगड़ो, जको अभ्यागत होई उणी मैं सेवा करूं, आए गए मेहमान री मैं आवभगत करूं, साधु संत री सेवा करूं, भगवान री माला, जप तप, पाठ पूजा हवन करूं और कोई मिनख ने मैं दुख नी देऊं। अरे। एन मने जको आप अठूं बहीर करो। ना हो। अब सेठ जी हीरालाल शर्मिंदा नीसा जोवता जोवता उण घोड़े रे माथे बैठा और उठूं रवाने होया। एन जिंदगी भर उण पश्चाताप री अग्नि जकी हवेली ही, हवेली रे मां धन संपत्ति भरियोड़ी, उणरा मूंडा खोल दिया। ना हो। आए गए मेहमान री है जको आवभगत करे, सेवा चाकरी करे, साधु संत ने हाथ रो उतर दे, रसोई करवावे और अभ्यागत लूले लंगड़े री सेवा करे। अरे। और खूब है जको सेवा करे। मंदिर में कटे हेंगूं पहला संदो देणा हो तो हेंगूं पहला देवे और उण गांव रे मो सबों आगे सेठ जी रेवणा हुरू होया। ना। लेकिन उण पछतावे रो कदेई भूल नी हुई। एन नित्य प्रतिदिन वो पछतावो रोज रोज सेठ जी रे आगे आ रियो है और उण बिरह री अग्नि में सेठ जी यूं ही जल रिया है। ना हो। आ बात कर और उण तोते मैना ने कह्यो, मैना देख ले, भलाई रो ओ पारितोषिक वे। अरे। एन उण सेठ जी उण आदमी री आवभगत नी करी। एक दिन सेठ जी रे उण आदमी री जरूरत पड़ी, उण आदमी वा चीज करन बता दी, सेठ जी जिंदगी भर याद करे। ना हो। तो मैं उण राजकुमार री अंगूठी पासी दीनी, तो मैं अच्छो काम कियो, अगर राजकुमार मने पकड़ लियो वेतो, तो जिंदगी भर पछतावतो। ना हो। अब वा मैना बात हुणी और उण वृक्ष रे माथे बैठा बैठा सब पक्षियों आ बात हुणी, सब हैरान रह गया। ना हो। एन सब है जको सैं सैं करने जको अभिवादन कियो उण तोते रो और घणा घणा धन्यवाद दिया। ना हो। और मैना उण तोते ने कह्यो, तोता, मैं जको आ बात हुणी, आज म्हारे बिल्कुल काळजे रे मों बैठी। हमेशा भलाई ही करणी चाहिए, कोई मिनख रो कदेई बुरो नी करणो चाहिए। अरे। तो बड़े आराम बे उठे रेवे और खाया पिया राज किया। तो दोस्तों, आ ही तोता और मैना री बात। उम्मीद करूं आपने आ कहानी, आ बात अच्छी लागी वेला, आपने वो वीडियो पसंद आयो वेला। अगर आपने वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, एन आपरे आ हिये उतरी वे तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और दोस्तों तक या बात और वीडियो जरूर शेयर कर दीजो। पासा मिलोला अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम।